ও হ্যালো, কি করছো? ঘুমাবো। আচ্ছা, সকালবেলায় তো খুব বড় বড় কথা বলেছিলে। এখানে শুতে হবে না, যাও বাইরে কি শো। তোমার সাথে মুখ কে করবে? আমি বাইরেই চলে যাচ্ছি। হ্যাঁ, তো যাও। तू इतनी खूबसूरत है, फिदा दीदार पे तेरे, मुकम्मल इश्क हो मेरा, जरा सा प्यार तो दे दे। पलक कदमों पे आ झुके, हंसी लम्हात वो दे दे। तेरे संग भीग जाऊं मैं, कभी बरसात वो दे दे। तेरे बिना जीना पड़े वो पल मुझे ना दे। तू इतनी खूबसूरत है, फिदा दीदार पे तेरे।